सूरतुत तहरीम मदनिय्या बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम या अय्युहन नबिय्यु लिमा तुहद्दिमु मा अहल्लल्लाहु लक तबतगी मर्दात अज़वाजिका वल्लाहु गफूरुर रहीम क़द फ़रदल्लाहु लकुम तहिल्लता ऐमानिकुम वल्लाहु मौलाकुम वहुवल अलीमुल हकीम वइज़ा सर्रन नबिय्यु इला बअदि अज़वाजिही हदीसा फलम्मा नब्बअत बिही वअज़हरहु अल्लाहु अलैहि अरफ़ बअदहु वअरदा अन बअद फलम्मा नब्बअहा बिही क़ालत मन अम्बअक हाज़ा क़ाल नब्बअनियल अलीमुल ख़बीर इन ततूबा इलल्लाहि फ़क़द सवत क़ुलूबुकुमा वइन तज़ाहरा अलैहि फ़इन्नल्लाहा हुवा मौलाहु व जिब्रील व सालिहुल मुअ्मिनीन वल मलाइकतु बअद ज़ालिका ज़हीर असा रब्बुहु इन तल्लक़कुन्न अन युबदिलहु अज़वाजन खैरन मिनकुन्न मुस्लिमातिन मुमिनातिन क़ानितातिन ताइबातिन आबिदातिन साइहातिन सय्यिबातिन वअबकारा या अय्युहल्लज़ीना आमनू क़ू अन्फुसकुम व अहलीकुम नारन वक़ूदुहा अन्नासु वल्हिजारतु अलैहा मलाइकतुन ग़िलाज़ुन शिदादुन ला यअसूना अल्लाहा मा अमरहुम व यफ़अलूना मा यु'मरून या अय्युहल्लज़ीना कफ़रू ला तअतज़िरुल यौमा इन्नमा तुजज़ौना मा कुन्तुम तअमलून या अय्युहल्लज़ीना आमनू तूबू इलल्लाहि तौबतन नसूहा असा रब्बुकुम अन युकफ्फिर अन्कुम सय्यिआतिकुम ويدخلكم جنات تجري من تحتها الأنهار يوم لا يخزي الله النبي والذين آمنوا معه نورهم يسعى بين أيديهم وبأيمانهم يقولون ربنا أتمم لنا نورنا واغفر لنا إنك على كل شيء قدير يا أيها النبي جاهد الكفار والمنافقين واغلظ عليهم ومأواهم جهنم وبئس المصير ضرب الله مثلا للذين كفروا امرأة نوح وامرأة لوط كانتا تحت عبدين من عبادنا صالحين فخانتاهما فلم يغنيا عنهما من الله شيئا وقيل ادخلا النار مع الداخلين وضرب الله مثلا للذين آمنوا امرأة فرعون إذ قالت رب ابن لي عندك بيتا في الجنة ونجني من فرعون وعمله ونجني من القوم الظالمين ومريم ابنة عمران التي أحصنت فرجها فنفخنا فيه من روحنا وصدقت بكلمات ربها وكتبه وكانت من القانتين